हेलो दोस्तों, जीअं त तव्हांखे ख़बर हूंदी वैक्सीनेटर BPS-06 जो हेल्थ डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफिसरनि जी तरफ़ां तव्हांखे जॉब्स मिलंदियूं। ठीकु आहे, हाणे हिन में कहिड़ो इदारो टेस्ट कंडक्ट कंदो? टेस्ट जेको इदारो NTS जेके इदारो कंडक्ट कंदो, हिन में टोटल 100 क्वेश्चन हूंदा। जीअं त असीं जेको पास्ट में ॾिसी चुका आहियूं त 2018 में जेको NTS जेको टेस्ट जेको वैक्सीनेट जी कंडक्ट कई, हुन मोस्टली तौर ते उर्दू में कंडक्ट कई। ठीकु आहे, हुन जे हिसाब सां तव्हांखे कुझु उर्दू ते फोकस करणो पवंदो। ठीकु आहे, हाणे तव्हांखे बेसिक इंफॉर्मेशन इहो यादि करणु हुजे त EPI प्रोग्राम दुनिया में कॾहिं लॉन्च कयो वियो ऐं पाकिस्तान में कॾहिं लॉन्च कयो वियो। ठीकु आहे, त पहिरीं ॻाल्हि असीं जीअं तव्हां ॾिठो हूंदो त तव्हांजे घर में का पोलियो वारा जेकॾहिं ईंदा आहिनि, तव्हांजे गेट ते लाज़मी EPI लिखंदा आहिनि। ठीकु आहे, हाणे EPI जी फुल फॉर्म छा आहे? EPI जी फुल फॉर्म एक्सपेंड प्रोग्राम ऑन इम्यूनाइज़ेशन। ठीकु आहे, उनखां पोइ EPI जो प्रोग्राम कॾहिं आयो दुनिया में? जेको 1974 में जेको EPI प्रोग्राम आयो, ऐं बाक़ी कहिड़े इदारो जेकॾहिं माने जेको दुनिया में लॉन्च पहिरीं कयो? वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन जेको इदारो आहे त इहो पहिरें दुनिया में लॉन्च कयो। ठीकु आहे, त उनखां पोइ EPI जेको प्रोग्राम पाकिस्तान में लॉन्च कयो, पाकिस्तान EPI प्रोग्राम 1978 में लॉन्च कयो। ठीकु आहे, उनखां पोइ हिन जो मक़सदु छा हूंदो आहे? हिन खे मक़सदु EPI प्रोग्राम जो मक़सदु इहो आहे त चाइल्ड खे वैक्सीनेशन करणु। इन जो पीरियड कहिड़ो हूंदो आहे? वैक्सीनेशन थींदी आहे। ठीकु आहे, इहो जेको बर्थ खां वठी 15 मंथ ताईं तव्हांखे ॿारनि खे वैक्सीनेशन लॻाइणी पवंदी। 10 जेको बीमारियूं थींदियूं हुनखां वैक्सीनेशन बचाइण जा 10 टुका तव्हांखे तव्हांजे ॿारनि खे लाज़मी लॻाईंदा। ठीकु आहे, त उनखां पोइ इहो बीमारियूं ऐं मैनिंग्स। ठीकु आहे, त अर्बिकल्स जो मतिलबु त चाइल्डहुड TB, जेके ॿार जेके नंढा हूंदा आहिनि त तॾहिं TB थींदा आहिनि, हुनखे चाइल्डहुड TB चइबो आहे। ठीकु आहे, हुनखे पोलियोमाइटिक्स मतिलबु त इहो पोलियो थी वियो, ऐं हेपेटाइटिस B मतिलबु त काला बरखंड थी वियो, ऐं डिप्थीरिया माना खनाक थी गई। ठीकु है, उनके टाइटेंस मतलब दौरे पड़ने की बीमारी, पेल्टिस जो मतलब खाली खांसी। तो उनखां पोइ 7 नंबर आता है मेंटिक्स एंड नमूनिया, गर्दन तोड़ बुखार ऐं नमूनिया, ऐं मीज़ल्स उनखां असर थी वियो, ऐं डायरिया ड्यू टू ऑफ द रोटा वायरस। महिरबानी, थैंक यू सो मच।